बेटा? हाँ माँ, आ गया। माँ, रोटी बना ली के? हाँ बेटा, बना राखी सै, रसोई में धरी सै, जाके खा ले। माँ, घाल दे ना। बेटा ठीक सै तै, तू इतना जाके लत्ते बदल ले अर मैं या थोड़ी सी बुहारी काढणी रह री सै, या काढ आऊँ सूं। कोई बात नहीं। ठीक है। देखिए आराम तै। सुनो। हाँ। थारी माँ किसी सै, कदे मन्ने रोला करे। एक बार तो करेगी स्याणी रोले, लेकिन बाद में चुप हो जाएगी। दिखा कोनी इसा भुंडा छोरा रै, यार इसी सुथरी बहू आएगी, आप चुप हो जाएगी। आजा। काम भी तो आप ने इसा ही कर दिया, रोले आली बात तो हो ही गई। जो होना था वो तो हो गया, देखांगे। ले आ, आ चले। चलो। माँ। अरे के है रे ऋषियो? आशीर्वाद दे दे। कुण है या? माँ, या तेरी बहू सै, आशीर्वाद दे दे। अरे बहू? हाँ। माणस खाणे, यो किसका नाश करया सै तन्ने? कित आगी या बहू? माँ, गेली कंपनी में काम करया करदे, उड़ै आँख तै आँख मिलगी, लिया मैं। कौन ब्याह करे था मेरा? क्यों, ब्याह करने की कमी थी तेरे में? अच्छा नौकरी लागे, लुगाई लंबा ठाडा छोरा रहा, अर मैं ब्याहूं अपने छोरे ने। माँ, तेरा घेटुआ थूक सूक लिया लोगां तै कह कह के, अरे सिल्लू डै लिया है, ब्याह करवाऊंगा, ब्याह करवाऊंगा, काली पीली लिया है। इब या मेरे इसी सुथरी बहू आएगी, बोलै ना किमे तो शर्म कर ले। अच्छा, अपनी मनमर्जी के तो तू कांड करे अर फेर शर्म भी मन्ने आणी चाहिए। अर आए, तू भी कती डूबली की गेल्या, यो तो था ए निकम्मा, तू और इसकी गेल्या हो ली चालती। तेरे भी कती शर्म लिहाज कोन्या के? अर तेरे माँ बाबू ने न्यू बेरा सै तमने यो काम करया सै? माँ, इनके घरक्यां ने बेरा है, उनकी राजी सलाह तै ब्याह करके आए हम। अरे, इसके तो घरक्यां ने बेरा था, फेर तेरे घर के पराए थे? आए माँ, पराए कित तै होगे, बहू ल्या दी और के होया करे बता। फेर या चीज पहले में बात करण की होया करे कि मतलब यो काम करे पाछे घरक्यां ने न्यू बताया करे कि मैं ओड़ै काम कर आया। मन्ने बेरा था मेरी माँ मान जाएगी। माँ, तू क्यों बावली हो रही है? भाई ने एकदम बढ़िया काम करया है। मन्ने भाभी मिलगी, तन्ने बहू मिलगी, इतना काम तै पंडा छूट जाएगा। माँ, एक बात बताऊं के, ये मेरे जूस प्यावड़े बोल रहे हैं, यो तो समझ गया, तैं कोनी समझदी। नू सोच के देख, तेरी सेवा पाणी कितनी होगी। यो तो बोलेगा तेरी ओड़ ने, इके भी तो काल ने राह खुलण लाग रहे सैं। इसका कित ब्याह होता माँ, सही हो गया, आगे नू ए लिया होगा, आजकल नू ए सिस्टम चल रहा है। बढ़िया बोलण लाग रहा सै बेटा, मन्ने तम पढ़ा लिखा कने न्यू ओड बड्डे करे थे, अक मन्ने रे तम ल्या ल्या कने ये खाली बन्नो बिठा दियो, ना किमे दहेज में आणा, ना को तगनी मेरी आणी, ना घर में किमे सामान आणा। ठीक सै? साचली बात बता दे ना माँ, तन्ने कूलर फ्रिज चाहिए हैं, वो मैं ल्या के दे दूंगा। नू कोनी के बेटा सही हो गया, ब्याह हो गया, अपणा रह खा ऐश कर। मन्ने बेरा सै, तमने मेरे न्यू छाती में राध करणी सै। बहू का दहेज ल्याए और कितने न्यारी है वो होया करे। गाम में न्यू कहवै म्हारे तो बहू न्यू न्यू ल्याई सै। और के करूं, अपने आप तो सब कोई लेके आवे सै। खा लिए तमने खून मेरे। किसी निकम्मी औलाद पल्ले पड़गी। देख सुणता होता है, के देखा ऊपर ही? सारी सुणै है माँ, म्हारा बाबू भी नुए कंधा कंधा मर गया कि तेरी माँ कूलर बेड कोन ल्याई, तेरे लिए कित गई थी? तन्ने बेरा सै, मैं तो इतना बड्डा पलंग ल्याई थी नेवार का, वो भी पड़ोसियां ने मांग मांग के तोड़ दिया म्हारा तै। भाई, मन्ने तो आज तक कोई पलंग नहीं देखा। मन्ने भी कोन देख्या, नुए झूठ बोलती होगी माँ। चल कोई बात नहीं भाई, भीतर चल। ठीक। हाँ, ले जा, बैठा ले पीढ़े पे भाभी ने। आ तो गई, इन्हें न्यू ना बेरा सासू के चीज हो है, मैं दिखाऊंगी इसने सासू वाले खेल। ले टेक दे, पूरा खाट पर टेक दे इन्हें। उदास क्यों हो रही है? ना बस, किम्मे ना। तू टेंशन ना लियो है, माँ के खिलाफ जाके वो काम करया है आपने, तो माँ तो यार नाराज होएगी। अर हर घर में चाल रहे हैं भाई, लव मैरिज न करके आ रहे। मन्ने बेरा है इस बात का, अर माँ का गुस्सा भी जायज है, पर मन्ने उनकी नाराजगी किमे और ढाल की लागी। इसा किम्मे कोनी यार, उसके सपने घणे थे, एकदम तो सारे चकनाचूर हो गए। अर मन्ने बेरा तू उसने मना लेगी। मैं कोशिश तो पूरी करूंगी, पर मन्ने माँ का स्वभाव देख के नू लागे है कि माँ कदे मन्ने अपणावेगी नहीं। तू सारी भड़का ना छोड़, क्यों टेंशन ले रही है? नू बता, घूम के कित आओगी? अच्छा, मतलब तू भूल्या कोन्या ब्याह तै पहले की बात? ये बात भूलण की होया करे यार। ठीक सै, तू बता दे कित घुमा के ल्याओगा? तन्ने मैं पिंजौर गार्डन में घुमा के ल्याऊंगा, और तड़के ही चलांगे सवेरे, टेंशन क्यों ले रही है? ठीक सै, मैं नू करूँ, अपने खातर रोटी घाल लूँ। रसोई का बेरा हाथ ने? ना, इब देखूंगी भीतर में जाके कित के। वो छोटला हांडदा पावैगा, उस तै जूस नुए कोनी प्या रख्या, कह दिए जा। ठीक सै। टेंशन ना ले यार, फिर घूम आवांगे कोई। हाँ। मेरा ना नू क्यूकर तबीयत खराब हो गई एकदम। हाँ। आ गए बेटा तम? हाँ माँ। अरे तम तो कई दिन में आले थे। माँ, एकदम तै इसकी प्रिया की तबीयत खराब होगी। ठीक सै बेटा, तम भीतर जाकै नै हाथ मुंह धो लो, मैं थारी रोटी घाल लूँ सूं। माँ, रोटी तो बाद में खावांगे, घणे थक रहे हाँ, इतना आराम कर ल्यां। आजा प्रिया। तू कित चली? माँ, मेरी तो यूं ए तबीयत खराब हो रही है, थोड़ा आराम कर ल्यूँ। अच्छा, तू आराम करेगी? तेरी औकात थी इस घर की बहू बणन की? यो के कहो माँ थम? सही कहूँ सूं मैं। तू दहेज में के लेके आई थी? अर मेरा छोरा तेरे पै 50-50 हजार रुपये लुटाण लाग रह्या सै। कदे कित्ते घुमाण ले जा सै, कदे कित्ते घुमाण ले जा सै। तेरे खर्चे ना पूरे पाटते। माँ, मैं बहुत गरीब घर तै हूँ। मेरे माँ बाप का ब्योंत कोनी था मेरा ठाडा ब्याह करण का। अर फेर आप नू तो देखो, आपका बेटा मेरी गैल कितना खुश है। वो तो दिखण लाग रही सै, वो कितना खुश है। या गलती तेरी ना सै, गलती तै मेरी सै। जाके अपणे बाप कै टक्कर मार, उन नंगड़ नै दिया ए के सै? अड़ै के खड़ी देखण लाग रही सै, जाके भीतर नै काम कर ले। दिमाग खराब करण आगी। फूट गे मेरे तै। किसी बन्नो आई सै, के मेरी मोटर नै खून खा राख्या सै। चाले ना जाए रोए की। हेलो, हाँ बे, ए बस के बताऊं, म्हारा तो कती ए नाश हो गया। किमे लेणा देणा तो दूर गया, उनका भी सारा खर्चा म्हारे घर तै हो सै। अच्छा, अच्छा, ए इतनी बड्डी गाड़ी दी सै। सही कह सै बेबे, आजकल तो गाड़ियां में ना रिश्ते कोन्या होते। ए, ये तो म्हारे करम फूट गए। बेरा ना यो निकम्मा कित ये प्यार प्यूर के चक्करां में बड़ गया अर ल्या के धर दिया ठूठ। किमे कती साची बूझ ले जीजी, इतना लहू जलै सै मेरा तै। एक तगनी ताई का भी साझा कोन्या। ए, सही कह जीजी, मेरा तो इसा दिमाग खराब रहवै सै। ठीक सै, ये नीचे तै आवाज आवै सै, देखूं सूं के कहवै है वा। ठीक सै बेबे, फेर बात करूंगी। माँ। हाँ, के कहवै थी? माँ, मैं नू कहूँ थी, आज मेरी तबीयत घणी खराब सै अर थारा बेटा आण आला सै, रोटी बणा दो ना। अच्छा, इब रोटी भी तन्नै मैं बणा खवा दूं? शर्म आवै सै किमे? तेरे माँ बाबू नै किमे सिखाया सै के ना? सारे रिश्तेदारां के बहू गाड़ी ले ले आवै सै, तेरे माँ बाबू नै दे दिया धक्का। अर जै इस घर में रहणा है ना, तो अपणे बाप धोरै तै 5 लाख रुपये ले आइए। 5 लाख रुपये? माँ, मेरे माँ बापू का इतना ब्योंत कोन्या। जै उनके धोरै 5 लाख रुपये होवै, तो अपणी बेटी का न्यू ब्याह थोड़ी ना करै वे। म्हारे धोरै कोनी माँ इतने रुपये। आज ताई एक सूट ना दिया सै उननै मेरा। अर तू के कह रही, उनके पैसे कोन्या? उनके बारणे आगे जाके ना पसरेगी ना, जब वे आप पैसे काढ के देवेंगे। न्यू ना दिया करै कोई, सब न्यू कह्या करै म्हारे तो सै कोन्या। माँ, वे कोई अड़ोसी पड़ोसी ना है जो उनके धोरै जाके पसरूंगी, रुपये ल्याऊंगी। जब मेरे माँ बापू का इतना ब्योंत होवै ना, तो वे सब किमे करै मेरा। न्यू रोए तै काम ना चालै। जै तन्नै इस घर में रहणा है ना, अर तो 5 लाख का इंतजाम तो तन्नै करवाणा पड़ेगा अपणे बाप धोरै, अर ना तो तेरै इसा मारूंगी, ये भीत में कै पार लिकड़ जाएगी। अर ये तबीयत के बहाने नै छोड़कर अपणा काम कर ले। भगवान, कितनी कोशिश करूं मैं। के रो के दिखावै सै? लव मैरिज करके आई थी जब ना दिखै थी तन्नै, अब काम भी करणा पड़ेगा। माँ, काम तो करूँ ही हूँ सारा, फिर ये रुपये वाली बात क्यों बीच में ल्याओ? दिमाग खराब मत करे मेरा, चल। मेरा इसा जी करै तन्नै इब्बे घर तै काढ दूं, पर मैं मेरे बेटे के हाथां मजबूर हो रही सूं। हे भगवान, मैं के करूँ इसा जिसतै या माँ मन्नै अपणा ले? कड़ै तै ल्याऊँ मैं 5 लाख रुपये? ऋषि। हाँ माँ। बेटा, आज गया कोनी ड्यूटी पे? माँ, ड्यूटी पर तो कल ही मुश्किल तै गया था, वो बाइक खराब होगी। मैं न्यू सोचूं कोई सेकंड हैंड गाड़ी ले लूँ। या तो आप ठीक सोचो सो जी, मैं तो न्यू चाहूँ हूँ भगवान आपके सारे सपने पूरे करें। ठीक सै भाई। किसका आ गया फोन? लेके गया। हेलो, हाँ, आऊँ हूँ मैं, यो आया। मैं कागज दे आऊँ मैं। ठीक सै। फिर बाद में। हाँ, भगवान कर देगा सारे सपने पूरे। तू किमे मन्ने करिए। माँ, मैं के करूँ? मेरे पे तो घर का ही काम होवै है। के करूँ? तन्ने दिखता कोन्या यो छोरा कितना दुखी हो रहा सै? भगवान थारी झोली में ऊपर तै थोड़ी गेर देगा गाड़ी। फिर माँ, मैं के करूँ इसा, जिनतै इनकी परेशानी कम हो जा? ले आवांगे गाड़ी। मन्ने तो इसा ढंग लागे सै, तेरे में दिमाग भी कोन्या। कै तो अपने घर क्यां जाके कह दे अर गाड़ी की तैयारी कर ले, अर ना तो म्हारा पिंडा छोड़ दे, दे दे म्हारे तै तलाक। माँ, यो तू के कह है? 5 लाख रुपया खातर तो मन्ने मेरे बाबू धोरे फोन कर दिया था, बेरा ना वे करेंगे कि नहीं। अर इब थम गाड़ी की कहण लाग रहे हो। मेरी गेल्या घणी जबान मन्ने लड़ावे, मन्ने जो कह दी सो कह दी, मन्ने जो कह दी ना वा पत्थर की लकीर सै। अर मन्ने चाहिए गाड़ी, उसके खातर तू अपने घर क्यां तै कुछ कह, वो तेरी जिम्मेवारी सै, और ना तो अपनी तलाक की तैयारी कर लिए। माँ, और चाहे तो मेरे पे किमे काम करा लिया करो, पर ये दहेज की बात ना करया करो। मेरे माँ बापू का ब्योंत कोना अक वे मेरे खातर 1 रुपया भी कर दें। माँ। आंसुआं का ना मेरे ऊपर किमे असर पड़न का ना सै। साथ और मूड खराब करवा दिया सारा। माँ, मेरी बात तो। भगवान। के बात सै, रो क्यों है? ना, किमे ना। रोण लाग रही रे? इसी कोई बात कोनी। माँ ने कह दी के किमे? ना जी, माँ तो कदे किमे कोनी कहंदी, बहुत प्यार तै राखै। अरे तो तू रोवै क्यां तै है? बस थोड़ी माँ बापू की याद आ गई। फिर तू इतनी टेंशन क्यों ले रही है? कल मिलवा ल्याऊंगा, चाल। ना जी, चा बना ल्याऊँ आप खातर? हाँ, वा सीळी होगी। अरे आंसू पूंछ ले, जी दुखी हो जा है यार मेरा। मन्ने इसा ढंग लागे है कि इनकी माँ ने कही इस प्रिया तै, अर या लकोण लाग रही है बात। के बात भाई, ड्यूटी कोनी गया? अरे जाऊंगा ड्यूटी पर तो। राज, सारी हाण घर नै रह है, एक बात बता नै, माँ की तेरी भाभी की कोई बात होगी के? के बात बताऊं भाई, माँ नै भाभी नै बहुत दुखी कर रही है दहेज खातर। अच्छा, या बात सै के? भाई, तू माँ आगे इस बात का जिक्र ना करिए कि मन्ने भाई तै बता दी या बात। ठीक सै भाई, मैं ना बताऊं। ठीक सै। या माँ भी इस बहू टिकण कोनी दे। अरे। हाँ माँ। आज जागा के ना जागा, आड़े बैठा रहेगा? जाऊँ माँ मैं तो। न्यू बैठे बैठे के गाड़ी आ जाएगी? ना जाऊँ, आ ली गाड़ी तो। प्रिया, ए, ए प्रिया, उरे नै आ। ए, मन्ने तेरे तै के कही थी, तन्ने किमे सुणी सै के ना सुणती? माँ, मैं के करूँ? के करया करें? किमे असर होगा तेरे के ना होगा? हैं? क्यूकर कहूँ तन्ने मैं रे? के बात है तेरे समझ में कोना आती? माणस की ढाला कै बै समझा ली तू? माँ, दर्द हो है। दर्द हो है? म्हारा दर्द नहीं दिखता तन्ने? अक म्हारा भी दर्द होता होगा। हैं? ना, के फद्दू मार रही है के तू हमने? डट जा उड़े तै, चल जा। माँ, आज तेरे तै माँ कहंदे नै भी शर्म आवै है। के कर्म करै है तू? आए माँ, जो माँ बाप अपनी बेटी नै पाल पोस के दे दे है, उस तै बड़ा दहेज होया करै किमे? किमे तो शर्म कर ले। इब क्यों घबराण लाग रही है, जवाब दे। बेटा, मैं तो ना ये सारे पड़ोस में सब कै इतना धन ले ले बहुआं थी, उन्हें देख कर नै मेरे तो आंख्यां पर लालच का पर्दा पड़ रहा था। और मैं न्यू सोचूं थी, म्हारे भी बहू इसी आवै जो घणा ए धन लेकर नै आवै। माँ, तेरे इस दहेज के चक्कर में हम मर जावांगे, तो इस दहेज का के कर लेगी तू? ना बेटा, न्यू मन्ना कहो, थारे तै बड्डा धन मेरे धोरै और के सै? प्रिया बेटा, तू भी मन्ने माफ कर दे। अर मेरे तै तो है ना, वो बालां नै सिखा राखी थी, अक न्यू कर दे, न्यू कर दे, तेरै बहू आच्छा धन ले आवैगी। बेटा, उसके मुंह में तो दांत सै कोनी, वो कहते ऊपरला दिमाग भी कोनी, अर गेल्यां हरामजादी ने मेरा दिमाग खराब कर दिया। बेटी, मैं तेरे तै भी माफी मांगू हूँ। ना माँ, म्हारे आगे हाथ जोड़ के न्यू शर्मिंदा ना करे, क्यों हमने पाप में गाले? माँ है तू तो म्हारी। सही बेटा, सच में तू सब तै बड्डा धन सै। बेटी, ऋषि सही कहवै था, जिसने अपनी बेटी दे दी, उसने सब कुछ दे दिया। ये तो मेरी आंख में चरी थी, जो मैंने समझ ना पाई इसे सुथरे हीरे ने। अच्छा माँ, इब तो इसके लाड करेगी, बहुत तावली अच्छी लागण लगी तने। अरे तेरे भी करूंगी लाड, आजा। मन्ने तो दोनों इतने प्यारे लागो सो। ठीक सै माँ, अपना घर सुथरी ढाल बसाओ। ठीक सै बेटा, घर तो इब तमने संभालना, माँ ने तो बसा लिया जो दिन बसाना था।